नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई बानी अमरेश अहिरान और रउआ सब देख रहल बानी अमरेश अहिरान इंटरटेनमेंट चैनल। आज बतावल चाहत बानी कि एक गाना आ रहल बाटे, जे गाना के टाइटल बाटे एगो नचनिया। जे गाना के नाम टाइटल बाटे एगो नचनिया और गाना के लिखल बाटे किशन कन्हैया। ठीक बा, गाना के राइटर बाटे किशन कन्हैया और संगीत बाटे रवि राज देवा के। ठीक बा, तो बहुत मस्त सॉन्ग बाटे और निर्माता बाटे नितेश यादव बिहारी। दीपाली फिल्म से चैनल रिलीज होता है, गाना रिलीज होता है। दीपाली फिल्म जे नितेश भैया बिहारी के चैनल बाटे, उस चैनल से गाना रिलीज होता है। बहुत जल्द आप सबके बीच आई, तो गाना के जाके सुनिए लोग और प्यार से बात दोस्तों बने रह लोग। और दूसरा का गाना आवता के जनुआ के ओट। ठीक बा, उ जे गाना होता बहुत ब्लॉकबस्टर सॉन्ग बाटे, उ सबसे महंगा गाना बा, बवाल गाना बा। जे कि भोजपुरी के नंबर 1 चैनल टी सीरीज चैनल से आवता है। ठीक बा, टी सीरीज चैनल से आवता है और गाना के लिखल बाटे सुनील सागर यादव जी और उमें संगीत दिले बाटे आर्या शर्मा। तो जो टाइटल बाटे गाना के जनुआ के ओट, तो गाना के सुनिए लोग। दोनों गाना मस्त बाटे, झकास बाटे, दोनों का ब्रांडे चैनल से आवता। एगो दीपाली फिल्म से बाटे, एगो टी सीरीज। तो टी सीरीज बहुत महंगा सॉन्ग बाटे, तो ओकरा के सुनिए लोग, प्यार से बात बनले रह लोग। और वीडियो का लास्ट तक कमेंट में बताओ लोग अपन विचार और वीडियो का लिंक शेयर जरूर करिए लोग। ठीक है, वीडियो का लिंक शेयर करिए लोग, इससे हमारा थोड़ा महसूस होला कि हाँ भाई के प्यार आशीर्वाद बनल रहता। और चैनल के सब्सक्राइब जरूर करिए लोग और वीडियो का लाइक करिए लोग और कमेंट बॉक्स में कमेंट अपन विचार बताओ लोग। जय हो भोजपुरिया समाज, जय हो ईरान प्रिया।